जय जोहार संगवारी हो, ये मोर स्टूडेंट है जो हरे सरपंचिन दीदी। तो कार में आए रहिसे, तो यहाँ पे छोटे से नाली है ना, तो वहाँ पे ओकर कार ह सटक गे रहिसे। आज क्लास के पहला दिन है संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता नहीं है तो बता देता हूँ, बहुत झन दीदी एला देखे हो तो पहचान गए हो कि ये तो सरपंच हरे दीदी ये गाँव के, ऐसे करके। आप मन कोन कोन पहचानथव ये दीदी ल बताओ, ठीक है। तो मोर हस्बैंड अउ मोर भाई अउ ओकर हस्बैंड मिल के कार ला निकाल डरिसे संगवारी हो, बहुत जल्दी निकल गे, जैसे कि आप मन वीडियो में देखहू ना कैसे निकालिसे। ओकर बाद मोर क्लास स्टार्ट हो जाथे संगवारी हो। वैसे तो ये ना क्लास के बाद के वीडियो है, अब क्लास के पहले के वीडियो ला देखा, इस तरह से हमर क्लास चलत हवय। 3 दिन के क्लास रथे संगवारी हो। फर्स्ट दिन हमन स्पॉन्ज तैयार करना सीखथन, सेकंड दिन वही केक ला आइसिंग करथन, थर्ड दिन चॉकलेट केक के क्लास रथे। तो बारी बारी आप मन ला पूरा ही क्लास दिखाहूँ ना। देखो दीदी मन के आज फर्स्ट दिन है, रोज बनाए बर सिखावत हव मैं ह, क्रीम से कैसे फ्लावर्स बनाथे एला सिखात हव। अउ मैं सरिता हरव अमलेश्वर गांव से महादेव घाट। महादेव घाट से ना अमलेश्वर आए में 10 मिनट लगथे संगवारी हो। तो आप मन ला भी ऑनलाइन ऑफलाइन केक क्लास सीखना है तो ये वाला नंबर में कांटेक्ट करो। केक के अलावा pizza, donut, ice cream, cookies, bread अउ भी बहुत सारी क्लासेस देत हव मैं। तो आज सेकंड दिन के क्लास रहिसे, दीदी मन खुद अपन हाथ से ये केक ला बनाए हे अउ ओमन ला विश्वासच नहीं होत रहिसे कि हमन ये केक ला पूरा बनाए हन ऐसे करके। एकदम खुश हो जाथे दीदी मन कि हमन दुए दिन होए हो केक बनाए ला सीख गेन ऐसे कहिके। अब देखव आज हरय तीसरा दिन, तीसरा दिन चॉकलेट केक के क्लास रथे संगवारी हो। सब्बो स्टूडेंट मन चॉकलेट केक बनाथे जैसे कि आप मन देखत हव। तो आज के केक ला ना दीदी मन खुद बनाए, इतना खुश हो गे रिहिस ना कि हमन चॉकलेट केक बना लेन ऐसे करके। दीदी कल नहीं आए रिहिसे सरपंचिन दीदी ना, त आज ओकर दो ठो केक बैक होए। आप मन भी ये